श्रीदुर्गास्तोत्रम्। महादेव उवाच रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी। विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसंगे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः
सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च
दक्षकन्या कुलकल्पे कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहोच दाहिका शक्तिर्जले शैत्ये स्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहोच दाहिका शक्तिर्जले शैत्ये स्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं
सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसंगे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती
स्वयं विधाता सक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसंगे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी
वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या
वृन्दावनविनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्ये स्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्ये स्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च
आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितम् सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितम् सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं
न सक्तः सुरेश्वरी वेदा न सक्तः को विद्वान् न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानंद स्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानामंबिके जगदंबिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुंठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्व ऐश्वर्यविधायिनी रागाधिष्ठार्थदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्य एव वक्ष्यसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सद्भृङ्गादिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुलकल्पे च सैजला देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्गकुरूपिणी वहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसंगे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी शुत्वं दयात्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टित्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्तवं च क्षमाश्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कार्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न सक्तः को विद्वान् न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणस्थो महेश्वरी कृपा कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्ण जन्मखण्डे नारद नारायण संवादे 88तमो अध्याये महादेवकृत श्री दुर्गा स्तोत्रम् सम्पूर्णम्।